सोम भाई आसनी अरे आसुला हौ देख से आउची आउथब आसनी ग सोमबाई को डाके कही सोमबाई आसुथब टाइम अरे स्कूल नाचुले परा कहीं अरे मुझे थर फास्ट नोट पड़ी गली सेकेंड थर गली लाइन छिड़ा मत बाड़ेली मुझे गर्व पिलाटा तोर कौन कहरे जमाई आज थिला अगस्ट 15 मु सभा पछरे छिड़ाई आगुरी जड़े देला स्लोगान बंदे मु कहीदे बुंदिया सारे खोजिले किंतु पाइले सेकेंड थरक पिला सब कहले माँ तरम मु बाउलारे कहीदेली मो पेट गरम मैं करुती भोक लगी सकाल जा स्कूल सारे खोजी खोजी पाईदेला को पिला बोधे कला कहीदे जो माटरे फटे बाटे बाटे से कादुआ गड़े बाटेला जो माट देखिली बाड़ी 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 फाटी गला चांची देछि पूरा सारे तापर कौन कहलु सब पिला गले बुंदी आनी कहली मत 30टा बुंदी आ 10टी सेव दियो सारे कहले नु तुम घर पशिकी तो बाड़े ओ छाड़ सारे दौला ठोलारे बुंदी मु कहली सारे मत ठोला नु बेलारे दियो कई कुंडरे देखैदेलुनी कहबी आ सारे जो सारे बाटिले तो पुणी बाड़ी रे बाडूला बाटेला चप्पल मार पेट गरम